असंख्यमार्गस्था सर्वमद्विनिवारिणि स्वस्था स्वभावमधुरा धीरा धीरसमर्चिता चैतन्याद्य समाराध्या चैतन्यकुसुमप्रिया सदोदिता सदा दुष्टा तरुणादित्यपाटला दक्षिणा दक्षिणाराध्या दरस्मेरमुकाम्बुजा कौलिनी केवला नर्गा कैवल्यपददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती स्तुतिसंस्कृतवैभवा मनस्वनी मानवती महेशी मङ्गलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विनागिनी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेता मंचादिसायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसभ्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शंभुमोहिनी धराधरसुता धन्या धर्मणि धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता समात्मिका बंधुका कुसुमप्रज्ञा बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी शोभना शुद्ध मानसा बिंदुतर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकंडेशी त्रिगुणांबा त्रिगोणगा అనగా అద్భుత చారిత్ర వాంఛితార్థప్రదాయిని అభ్యాసాతిశయ జ్ఞాత షడద్వాతీత రూపిణి అవ్యాజ కరుణామూర్తిరజ్ఞానాధ్వాంత దీపిక ఆబాలగోప విదిత సర్వానుల్లంఘ్య శాసన శ్రీచక్రరాజ నిలయ శ్రీమత్ త్రిపుర సుందరి